दव पुतबीरी होरमा संगी बगरिन। तो चाँड़े चाँड़े ऑनलाइन बरा। श्याम उराँव दव पुतबीरी बआलदस, दव पुतबीरी। चाँड़े चाँड़े होरमा कुँड़ुख़र लाइव बरा। नम्है ग्रुप नू शेयर नना चिआ संगी बगर। नम्है ग्रुप नू शेयर नना चिआ। नम्है ढेर बग्गे संगी बगर गुसन एन बुझुरदन। और गुसन नोटिफिकेशन मल काली। अदी चड्डे अबड़र मल जुड़रनर। ग्रुप नू शेयर नना, उसके बाद होरमर जुड़रनर। नम्है ग्रुप नू शेयर नना चिआ संगी बगर। वीरेंद्र भगत, ओ लगी साहेब बआ लगदस, ओ लगदन, मुंजरा नन्दन। नम्है ग्रुप नू शेयर नना चिआ संगी बगर। और नाम इन्ना एरोत संगी बगर, बुझुवल, बुझुर नखना एरोत। बुझुर नखना भी नम्है इया रई 40 गो रई संगी बगर, बुझुर नखना। तो बुझुर नखना गे एन ओन्टा क्लास नन्तचकन चिचका रअदन, और ओन्टा क्लास इन्ना नन्तोन और बुझुर नखना नम्है मुंजरो कालो। तो टोटल बुझुर नखना नम्है मनो कालो 90, 80-90 मनो कालो संगी बगर। तो एन घोखदन कि इबड़न ते और एन्दराम भी बिड़ना नू गेच्छा ते इबड़ा ते मल मेन्ना चाही। शेयर नना चिआ संगी बगर नम्है ग्रुप नू चाँड़े चाँड़े, और नम्है 7 बजने वाला रई, नाम ओरे ननोत, चाँड़े चाँड़े शेयर नना चिआ। और 7 भी बच्चा केरा। नम्है ग्रुप नू शेयर नना चिआ संगी बगर। सुमन उराँव, दव पुतबीरी दादा बआ लगी, दव पुतबीरी। नम्है व्हाट्सएप टेलीग्राम ग्रुप रई, इया शेयर नना चिआ। और गुचा नाम ओरे नन्दत संगी बगर, इन्ना ता नम्है बुझुवल रई, और बुझुवल भी नम्है अकय दव दव रई है मला। तो गुचा नाम ओरे नन्दत, इन्ना ता 40 गो बुझुवल रई, और नीम एन घोखदन का नीम हुरमिन एकदम दव ननोर, काहे कि नम्है बुझुवल भी अकय सेब्बा सेब्बा रई। तो गुचा नाम ओरे नन्दत। इबड़ा कमेंट ननके, ऑप्शन एरा 39 नंबर, मइय्याँ खोता किय्या बी तेंगा तो एन्दरा हिकी, मइय्याँ खोता किय्या बी तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन एरा जम्बू पूँप, मदगी पूँप, नौर पूँप और कोरंजो पूँप। क्रेजी बॉय, जय धर्मेस बअदस, जय धर्मेस, जोहार। बीरेंद्र भगतस गही B उतारा बरआ हेलरकी रई। अब उतारा नना संगी बगर, उषा उराँव गही B उतारा बरआ हेलरकी रई। मइय्याँ खोता किय्या बी तेंगा एन्दरा हिके, और सबिता तिग्गा गही B उतारा बरआ हेलरकी रई। तो 39 गही नम्है दव उतारा संगी, मनो कालो संगी बगर, मइय्याँ खोता किय्या बी, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, B, Madgi पूँप हिके ईद। इदी गही दव उतारा मनो कालो मदगी पूँप। क्रेजी बॉय मदगी पूँप बआलदस, दव उतारा रई। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत 40 नंबर, खैका कंक ती अम्म उरखी तेंगा तो एन्दरा हिकी, खैका कंक ती अम्म उरखी तेंगा तो एन्दरा हिकी। ऑप्शन रई तीनी छतना, ततखा, कुल्हू, हुका। तो इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना। तो बीरेंद्र भगतस गही C उतारा बरआ लगी, उषा गही C, और सबीना उराँव, जय धर्मेस सर, दव पुतबेरी बआ लगी, जय धर्मेस, दव पुतबेरी और जोहार। इबड़ा गही उतारा नना संगी बगर, खैका कंक ती अम्म उरखी तेंगा तो एन्दरा हिकी। चाँड़े चाँड़े कमेंट नना संगी बगर। तो इदी गही बरआ लगी सबिता तिग्गा गही C और सुषमा गही C, lover स्टी, दव पुतबेरी सर बआलदस, दव पुतबेरी और क्रेजी बॉय कुल्हू बआ हेलरकदस। तो इदी गही नम्है दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो। और चंदा एक्का दव पुतबेरी बआ लगी, दव पुतबेरी। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर C, कुल्हू, लव स्टिस गही कुल्हू बरआ लगी। तो निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही ई बुझुवल दव उतारा मंजा केरा इदी गही कुल्हू, निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दव उतारा बरचा। अन्नेम नाम 41 नंबर एरदत, ओन्टे आली मेर मेर इरखी एन्दरा हिके तेंगा। ओन्टे आली मेर मेर इरखी एन्दरा हिके तेंगा। और आर्मी लवर दव पुतबेरी सर बआलदस, दव पुतबेरी। ऑप्शन एरा मकरा, चरखा, सिम्बाली, तिंगली। तो उतारा नना उषा उराँव गही A उतारा बरआ हेलरकी रई और सुषमा गही 41 गही A उतारा बरआ हेलरकी रई और सबिता तिग्गा गही B बरआ हेलरकी रई। तो मेन्ता दव कुना मेना संगी बगर, बढ़िया से मेना, ओन्टे आली मेर मेर इरखी एन्दरा हिके तेंगा। तो और चंदा एक्का गही भी B उतारा बरआ हेलरकी रई और क्रेजी बॉयस गही मकरा उतारा बरआ हेलरकी रई। तो ओन्टे आली मेर मेर इरखी, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, A मनो कालो है मला, मकरा इदी गही दव उतारा मनो कालो। मकरा नीम ईरका रअदर होते, ओन्टा कोना नू रअत रई और आद मकरा तंग्है जल्ली कमचकी रअत रई। आर्मी लवर इस गही A उतारा बरआ लगी, तो A इदी गही नम्है दव उतारा मनो कालो। और लव स्टी चरखा बआ हेलरकदस, चरखा इदी गही दव उतारा मल मनो कालो। अगर रओ 25 ठो छांद, तब इदी गही नम्है चरखा मनो कालो। और एन्नेम इसन ओन्टे आली मेर मेर इरखी, तब इदी गही नम्है दव उतारा मनो कालो मकरा। अन्नेम मुन्द एरदत गुचा नाम, ओन्टा मन ढोढरो नू चैला उपड़ारी, तेंगा तो एन्दरा हिकी। लव स्टी A मनो सर बआलदस, हाँ, A दिम मनो इदी गही दव उतारा, A। अन्नेम एरदत नाम मुन्द, ओन्टा मन ढोढरो नू चैला उपड़ारी तेंगा एन्दरा हिकी। तो 42 गही D उतारा नना हेलरकी रई सुषमा। तो 42 गही उतारा नना संगी बगर, ओन्टा मन ढोढरो नू चैला उपड़ारी तेंगा तो एन्दरा हिकी। ऑप्शन रई खन, ककड़ो, चुमा खारू, ततखा। उषा उराँव गही D उतारा बरआ हेलरकी रई। और कमेंट नना चाँड़े चाँड़े संगी बगर। उषा उराँव गही B उतारा बरआ हेलरकी रई। तो ओन्टा उतारा ननके और सैतोस उराँवस गही D उतारा बरआ लगी, चंदा एक्का गही D उतारा बरआ हेलरकी रई और सबिता तिग्गा गही D उतारा बरआ हेलरकी रई। तो ओन्टा मन ढोढरो नू चैला उपड़ारी और आर्मी लवर्स गही D और लव स्टी 42 गही D और क्रेजी बॉय ततखा बआ हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर D, इदी गही दौ उतारा मनो कालो। है मला, वीरेंद्र भगतस गही D उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो D, ततखा। अन्ने मुन्द एरदत नाम गुचा, ओन्टा आली पैरिम एमा खजरा की देवता नू उक्की एन्दरा तली। ओन्टा आली पैरिम एमा खजरा की देवता नू उक्की एन्दरा तली। ऑप्शन रई कट्टू, बागरिका, उसांगी, चुल्हा। तो वीरेंद्र भगतस गही A बरआ हेलरकी रई और सुषमा गही 43 गही A और उषा गही A उतारा बरआ हेलरकी रई। तो 43 गही उतारा नू संगी बगर, ओन्टा आली पैरिम एमा खजरा की देवता नू उक्की एन्दरा तली। ऑप्शन रई एरा कट्टू, बागरिका, उसांगी, चुल्हा। तो सैतोसस गही A बरआ लगी और सबीना गही A और चंदा एक्का गही भी A उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर और सबिता तिग्गा गही भी A उतारा बरआ हेलरकी रई। और क्रेजी बॉयस कट्टू बआ हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर A, है मला, कट्टू। ओन्टा आली पैरिम एमा खजरा की देवता नू उक्की, इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है कट्टू। अन्नेम 44 एरा, ओन्टे कुक्कोस लज्जे ती नुकुरकी कुद्दी। तेंगा तो एन्दरा हिकी, ओन्टा कुक्कोस लज्जे ती नुकुरकी कुद्दी, तेंगा तो एन्दरा हिकी। तो 44 गही उतारा नू संगी बगर, लव स्टी 43 गही A बआलदस, दौ उतारा रई। और सुषमा गही हुरमी ती ओरेन उतारा बरआ हेलरकी 44 गही A और 44 गही B। तो ऑप्शन एरा चुमा खारू, बागरिका और ततखा खन। तो ओन्टे कुक्कोस लज्जे ती नुकुरकी कुद्दी, तेंगा एन्दरा हिकी। तो उतारा बरआ हेलरकी रई 44 गही B Virendra भगतस गही, सुषमा गही A रहचा। और कमेंट ना, ओन्टे कुक्कोस लज्जे ती नुकुरकी कुद्दी, तेंगा तो एन्दरा हिकी। ऑप्शन चुमा खारी, बागरिका, ततखा खन। तो 44 गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। तो B उतारा और सबिता गही B बरआ लगी, उषा गही B, सैतोस B, love स्टी B और आर्मी लवर A उतारा नना हेलरकदस। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, चंदा एक्का A उतारा नना हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, दौ उतारा मनो कालो, है मला। ओन्टे कुक्कोस लज्जे ती नुकुरकी कुद्दी, तेंगा एन्दरा हिकी, या ओन्टा कुके भी बआ ओंगदर दिम लज्जे ती नुकुरकी कुद्दी। तो बागरिकन नाम ईरकादर की नाम जब भी बागरदत होले एन्दर मनी, आद नुकुरकी कुद्दी, है मला। तो इदी गही दौ उतारा मनो कालो B, बागरिका। और लवर स्टी A बआ हेलरकदस, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, बागरिका। अन्नेम एरदा, ओन्टा गिस्सो इंजो आड़िन उठई एन्दरा हिकी। ओन्टा गिस्सो इंजो, क्रेजी बॉय बागरिका दौ उतारा रई। 45 एरा, ओन्टा गिस्सो इंजो आड़िन उठई एन्दरा हिकी। ऑप्शन रई सुई, उसंगी, कुड्डी, कूम। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, कमेंट ना। तो सुषमा गही हुरमी ती ओरेन उतारा बरआ लगी A, और वीरेंद्र भगतस गही भी A रई, और सबिता गही A, और सैतोस उराँव A, और उषा गही A, और सबीना गही A उतारा रई, और क्रेजी बॉय सुई बआ हेलरकदस, और विभा तिवारी A उतारा नना हेलरकदस, और आर्मी लवर A, और चंदा एक्का A। तो ओन्टा गिस्सो इंजो आड़िन उठई, तो इदी गही दौ उतारा नम्है मनो कालो संगी बगर A, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही एकदम दौ उतारा बरचा। अन्ने मुन्द एरदत नाम, ओन्टा कुक्कोस गही खेड्ड ना ख़ेक्ख मल्ला पहें उइय्या कादस, एन्दरा हिकी। ओन्टा कुक्कोस गही खेड्ड ना ख़ेक्ख पहें उइय्या कादस। लव स्टी 45 गही A बआलदस, दौ उतारा रई। 46 गही उतारा ना सुषमा A बआ हेलरकी रई। तो ओन्टा कुक्कोस गही खेड्ड ना ख़ेक्ख मल्ला पहें उइय्या कादस, एन्दरा तली, कमेंट ना संगी बगर। ऑप्शन रई ऊरू और चुमा खारू, इंजो, ककड़ो। तो समीर उराँवस गही भी A उतारा बरआ हेलरकी रई। तो श्याम उराँवस गही भी A रई, विभा तिवारी A और सबीना उराँव D उतारा नना हेलरकी रई। तो 46 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। और वीरेंद्र भगत B उतारा नना हेलरकदस और क्रेजी बॉय चुमा खारू नना हेलरकदस। तो 46, ओन्टा कुक्कोस गही खेड्ड ना ख़ेक्ख मल्ला पहें उइय्या कादस, एन्दरा हिके। तो सैतोस उराँव B बआ हेलरकदस और उषा उराँव B नना हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B इदी गही दौ उतारा मनो कालो, आर्मी लवर B नना हेलरकदस और विभा तिवारी B। तो इदी गही नम्है दौ उतारा, विकास उराँवस गही भी B बरआ हेलरकी रई और कच्छप बाबू B बआ हेलरकदस और सबिता तिग्गा B बआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, B इदी गही दौ उतारा मनो कालो। लव स्टी ईस गही भी B बरआ हेलरकी रई, तो B इदी गही दौ उतारा मनो कालो। जामे निम्है होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरचा, अकय दौ लग्गिया, अन्ने मुन्द एरदत नाम गुचा 47 नंबर मेन्ता। सैतोस B बरआ हेलरकी, दौ उतारा रई। ओन्टे मन्नू ओन्टे एकला अतख़ा, एन्दरा हिकी तेंगा। ओन्टे मन्नू ओन्टे एकला अतख़ा, एन्दरा हिकी तेंगा। ऑप्शन रई एरा, बैराखी, जिन्होर, केड़ा, इबसा। सुषमा कुमारी गही A उतारा बरआ हेलरकी रई, हुरमी ती ओरे नू, और वीरेंद्र 47 गही A बआ हेलरकदस, और श्याम 47 गही A, Usha गही A, और विभा तिवारी A उतारा बरआ हेलरकी रई। तिवारी रअदस, एंग बुझुरदआ हेलरकदन, कुँड़ुख़ बुझुरदस होतंग, और सबिता तिग्गा A, और सबीना A। तो ओन्टे मन्नू ओन्टे एकला अतख़ा एन्दरा तली, और इसन कच्छप बाबूस गही बैराखी, विकास B, love स्टी A नना हेलरकदस और आर्मी लवर A बआ हेलरकदस। तो ओन्टे मन्नू ओन्टे एकला अतख़ा एन्दरा तली, तो इदी गही नम्है समीर उराँवस C बआ हेलरकदस। तो और क्रेजी बॉय बैराखी और सुमन उराँव गही A उतारा बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर A, Bairaki दौ उतारा मनो कालो संगी बगर। बैराखी मने एन्दरा मनी, तो बैराखी मने मनी झंडा। सैतोस उराँवस गही A उतारा बरआ हेलरकी रई। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम 48, टटखा मन्नू खेसो गमछा तेंगा एन्दरा हिके। टटखा मन्नू खेसो गमछा तेंगा एन्दरा हिके। ऑप्शन रई, किचरी, मरचा, बैराखी, तेताली मन। तो सुषमा कुमारी गही हुरमी ती ओरे नू उतारा बरआ लगी 48 गही B, और श्याम उराँवस गही 48 गही C उतारा बरआ हेलरकी रई, और उषा गही B बरआ हेलरकी रई। टटखा मन्नू खेसो गमछा तेंगा एन्दरा हिकी, और वीरेंद्र भगतस गही 48 गही B, love स्टी B, विकास B, सैतोस, सबिता तिग्गा B नना हेलरकी रई, और सबीना उराँव B, और कच्छप बाबू मरचा बआ हेलरकदस, और आर्मी लवर B नना हेलरकदस। तो टटखा मन्नू खेसो गमछा तेंगा एन्दरा हिकी, क्रेजी बॉय मरचा बआ हेलरकदस, और सुमन उराँव C नना हेलरकी रई, और विभा तिवारी B नना हेलरकदस, और समीर उराँवस B नना हेलरकदस। तो टटखा मन्नू खेसो गमछा तेंगा एन्दरा हिकी, तो 48 नंबर गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, समीर उराँवस गही B बरआ लगी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, है मला, जे सैतोस उराँवस गही B बरआ लगी, जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ मंजा, और सुमन उराँव गही भी मरचा बरआ हेलरकी, तो मरचा इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर, है मला, इदी गही दौ उतारा मनो कालो मरचा। टटखा मन्नू खेसो गमछा तेंगा एन्दरा हिकी, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो मरचा। तो गड़बड़ना मल्ला संगी बगर, अन्ने मुन्द एरदत गुचा, 49 नंबर एरदत गुचा। कितका मेढ़ो खाड़ एमा काली तेंगा एन्दरा हिकी। कितका मेढ़ो खाड़ एमा काली तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन रई, डोंगा, कुंडी, किचरी, कुल्ला। तो एन्दरा हिकी संगी बगर। तो 49 गही C Shyam उराँवस गही बरआ लगी हुरमी ती ओरे नू, और उषा गही C बरआ लगी, और सुषमा गही C बरआ हेलरकी रई, और किचरी सुमन गही C बरआ लगी, कच्छप बाबू C, Virendra C, Sabita C, और विभा तिवारी C, और विकासस गही C, army lover C। अकय दौ लगा लगी संगी बगर, एकदम जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरआ लगी, है मला। समीर उराँवस गही भी C उतारा बरआ हेलरकी रई। समीर उराँवस गही भी C उतारा बरआ हेलरकी रई। तो कितका मेढ़ो खाड़ एमा काली, क्रेजी बॉय किचरी बआ हेलरकदस, दौ उतारा रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C, किचरी। और ओन्टा तेंगा संगी बगर, कुल्ला, कुल्ला मने एन्दरा मनी संगी बगर, कुल्ला मने एन्दरा मनी कमेंट नक तेंगा संगी बगर, कुल्ला मने एन्दरा मनी, अदिन कमेंट नक तेंगा संगी बगर, एन घोखदन अख़दन होते, कुल्ला मने एन्दरा मनी कमेंट नक तेंगा संगी बगर। तो सुषमा गही हुरमी ती ओरे नू बरआ लगी छाता, और सुनीता गही छाता बरआ लगी, श्याम छाता, उषा छाता, चंदा छाता, और कच्छप छाता, और सैतोस छाता, और विकास छाता, और सुमन गही छाता। तो अकय दव लग्गिया जामे होरमा कुँड़ुख़र अख़दर। अकय दव लग्गिया है मला, सबिता भी छाता बरआ लगी, लव स्टीव छाता और विकास छाता बरआ लगी। तो जामे होरमा कुँड़ुख़र अख़दर। कुल्ला मने मनी नम्है छाता। बग्गे कुँड़ुख़ नू, कुँड़ुख़र नू एन्ने मल मेना गे बारी है मला, आदि चड्डे मेंजकन इदिन और सुमन कुमारी ही बरआ हेलरकी रई छाता। तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो छाता, आर्मी लवर ईस गे भी बरआ लगी छाता। अन्नेम नाम मुन्द एरदत गुचा। ओन्टा किंको गही एंड़ गोटंग खोला एन्दरा हिकी? ओन्टा किंको गही एंड़ गोटंग खोला एन्दरा हिकी? ऑप्शन रई घोड़ो, हाथी, हकुड़, हनुमान बंदरा। तो सुषमा गही उर्मी तो ओरे नू 50 की B बरआ हेलरकी रई, श्यामस की B बरआ हेलरकी रई और वीरेंद्र भगत B नना हेलरकदस और उषा B नना हेलरकी रई। तो इदिक दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट नना एन्नेम। लव स्टीव B नना हेलरकदस और विकासस B, Sabita B, सैतोस B और आर्मी हाथी बरआ हेलरकदस और सुमन उराँव B नना हेलरकी रई और क्रेजी बॉय हाथी। तो ओन्टा किंको गही एंड़ गोटंग खोला, इदिक नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर B, हाथी, जे जामे निम्है होरमा कुँड़ुख़र गही दव उतारा रई और सुमन कुमारी गही भी B उतारा बरआ हेलरकी रई। तो B दव उतारा रई, समीर उराँवस गही भी B बरआ हेलरकी रई। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत 51 नंबर, उनी मुखी पहें एका पुल्ली, तेंगा एन्दरा तली। उनी मुखी पहें एका पुल्ली, तेंगा एन्दरा तली। ऑप्शन रई एरा, एक्का, कंक, बोक्खो और मन्न। D उतारा बरआ हेलरकी रई और सुषमा कुमारी गही D और उषा गही उराँव गही D उतारा बरआ लगी और वीरेंद्र भगत D और सैतोसस गही D और विकासस गही D और लव स्टीव D नना हेलरकदस। तो उनी मुखी पहें एका पुल्ली, तेंगा एन्दरा तली। तो क्रेजी बॉयस गही मन्न उतारा बरआ हेलरकी रई और सबिता गही A बरआ हेलरकी रई, सबिता गही, सुमन कुमारी D उतारा बरआ हेलरकी रई। तो उनी मुखी पहें एका पुल्ली, तेंगा एन्दरा हिकी, तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर और चंदा एक्का गही D उतारा बरआ लगी और समीरस गही D उतारा बरआ लगी। तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर मन्न, है मला, उनी मुखी पहें एका पुल्ली, इदिक नम्है दव उतारा मनो कालो मन्न। अब मन्न, मन्न मास, है मला, इदिन मन्न हिन्दी नू एन्दरा बअनर पेड़। मन्न जैसे एंगा मन्न मा लग्गा लगी कि नलख नना गे, ई वाला मन्न मा, मन्न पेड़ वाला मन्न, है मला। क्वालिटी बढ़वा ले हुआ तनी सुना, मोबाइल नू क्वालिटी बढ़वा ले हुआ। अन्नेम एरा इसन, फिर इसन 51 नंबर ता एरा संगी बगर, 51 नंबर रई एक्का, एक्का एन्दरन बअनर कमेंट नना संगी बगर, एक्का एन्दरन बअनर कमेंट नना संगी बगर, एक्का एन्दरन बअनर एन घोखदन कि इदिन भी होरमा संगी बगर अख़दर होता, एक्का एन्दरन बअनर कमेंट नना। एक्का एन्दरन बअनर कमेंट नना संगी बगर। तो कमेंट बरआ लगी सैतोसस गही कछुआ, विकासस गही कछुआ, वीरेंद्र भगत कछुआ, और चंदा एक्का भी कछुआ, और कच्छा बाबू कछुआ बअर कदस, उषा गही भी कछुआ, सुमन उराँव इदी गही भी कछुआ बरआ लगी, और सबिता तिग्गा कछुआ, और आर्मी लवर कछुआ बअर कदस। तो लव स्टीव भी कछुआ, तो नीम होरमा कुँड़ुख़र अख़दर अकय दव लग्गिया है मला, एक्का मने नम्है मनी काली कछुआ। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम, अन्नेम नम्है मुन्द एरा, और सुमन कुमारी गही भी बरआ हेलरकी रई कछुआ, तो कछुआ नम्है दव उतारा रई। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, अम्म सिम्बी गही माने तेंगा। अम्म सिम्बी गही माने तेंगा। ऑप्शन रई इंजो, गुंगी, चेप्टा सिम्बी और मूखा। अम्म सिम्बी गही माने तेंगा, तो 52 गही A उतारा नना हेलरकदस श्यामस, श्याम उराँव A उतारा नना हेलरकदस और सुषमा कुमारी गही भी A उतारा बरआ लगी और उषा गही भी A बरआ लगी। अम्म सिम्बी गही माने तेंगा संगी बगर और सबिता तिग्गा गही A बरआ लगी और लव स्टीव A, A होरमर गही एकदम दव उतारा बरआ हेलरकी रई A। Crazy boys इंजो बअर कदस। सुमन गही A बरआ लगी, वीरेंद्र A, चंदा एक्का इंजो और कच्छा बाबू इंजो। तो अम्म सिम्बी गही माने तेंगा, तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही एकदम दव उतारा बरचा, इदिक नम्है दव उतारा मनो कालो A, इंजो, आर्मी लवर भी A उतारा नना हेलरकदस। अब इसन तेंगा और ओन्टा तेंगा संगी बगर, इसन भी रई अन्नेम मेन्ना बेसे, ई मुखा मने एन्दरा मनी संगी बगर, मुखा मने एन्दरा मनी। अम्म से इम्बी गही माने तेंगा ती इदी गही तो उतारा नंजकर दव, अब मुखा मने एन्दरा मनी अदिन कमेंट नना की तेंगा। मुखा मने एन्दरा मनी अदिन कमेंट नना की तेंगा। वृंद भक्तस गही उर्मी तो ओरेन बरआ लगी मेढक, और विकासस बेंग बालदस, सुमन बेंग बआ लगी, उषा मेढक, और सैतोस बेंग, और आर्मी लवर मेढक, लव स्टी बेंग, और चंदा एक्का मेढक, और सबिता तिग्गा मेढक। तो इदी गही क्रेजी बॉय बेंग, तो होरमर जमे कुँड़ुख़र एकदम अख़दर और दव लग्गा लगी है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। बेगर ठिठुआ गही पंडरू नोल एन्दरा हिकी? सुमन कुमारी मेढक बआ लगी, हाँ मेढक दव उतारा रई, समीर उराँव बेंग बअर कादस, बेंग दव उतारा रई। बेगर ठिठुआ गही पंडरू नोल एन्दरा हिके? ऑप्शन रई कोंहड़ा, बिलाती और खोट्टा और B। तो 53 गही D Shyam उराँवस गही उर्मी तो ओरेन उतारा बरआ लगी और सुषमा गही भी D उतारा बरआ लगी। तो बेगर ठिठुआ गही पंडरू नोल एन्दरा हिकी? वीरेंद्र भक्तस गही B और उषा उराँव D उतारा नना हेलरकी रई। तो बेगर ठिठुआ गही पंडरू नोल इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर? और सैतोस D, विकास D और क्रेजी B नना हेलरकदस। तो B बआ हेलरकदस अंडा और अन्नेम सुमन B बआ हेलरकी रई और लव स्टी B, सुमन कुमारी फिर D उतारा नना हेलरकी रई और सबिता तिग्गा D उतारा नना हेलरकी रई। तो और आर्मी लवर B बआ हेलरकदस। बेगर ठिठुआ गही पंडरू नोल एन्दरा हिकी? तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो D, है मला, B, इदी गही B मने अंडा, है मला, नाम होरमत अंडा बअदत, B नमा गे बग्गा मेन्ना नू मल ख़क्खरई। अन्नेम मुन्द एरदत नाम गुचा, तंग्यो झगड़ाही तंगदा सुन्दराही, तेंगा तो एन्दरा हिकी? तंग्यो झगड़ाही तंगदा सुन्दराही, तेंगा तो एन्दरा हिकी? ऑप्शन रई तेताली, केड़ा, पान, जम्बू। तो 54 गही C, Shyam उराँवस उर्मी तो ओरेन उतारा नना हेलरकदस, उषा गही C बरआ लगी, और सुषमा गही C बरआ लगी, और वीरेंद्र भगत पान बआ हेलरकदस, और विकास उराँव C नना हेलरकदस उतारा, और सैतोस उराँव C नना हेलरकदस, और लव स्टेटस C, और क्रेजी बॉय पान नना हेलरकदस, और सबिता तिग्गा C नना हेलरकी रई, और सुमन उराँव भी C नना हेलरकी रई, समीर उराँव C, और सुमन कुमारी C नना हेलरकी रई, और चंदा एक्का C नना हेलरकी रई। तो तंग्यो झगड़ाही तंगदा सुन्दराही तेंगा एन्दरा हिकी? तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर पान मनो कालो, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही एकदम दव उतारा रहचा। है मला, अकय दव एन्नेम उतारा नना, अकय दव लग्गा हेलरकी रई, निम्है होरमर गही दव उतारा बरई होले एंगा भी अकय दव लग्गी, खुसमारका लग्गी, है मला। अन्नेम मुन्द एरदत नाम 55, तंग्यो खसखस तंगदा चिकन, एन्दरा हिकी तेंगा संगी बगर? तंग्यो खसखस तंगदा चिकन। ऑप्शन रई एरा टटखा, गठड़ा कोसा, गोट्टा, मदगी और कोरंजो। B number option रई कठड़ा कोसा। है मला। तो सुषमा गही हुरमी तो ओरेन उतारा बरआ हेलरकी रई B और श्याम उराँवस B उतारा नना हेलरकदस। तो तंग्यो खसखस तंगदा चिकन एन्दरा हिकी तेंगा संगी बगर? चंदा एक्का गही B, Usha B और विकास B, सैतोस B, Sabita गही B बरआ हेलरकी रई, लव स्टी B और सुमन उराँव गही B बरआ लगी और वीरेंद्र भगत कठड़ा बआ हेलरकदस। और सुमन कुमारी गही भी B उतारा बरआ लगी। तंग्यो खसखस तंगदा चिकन एन्दरा हिकी? तो समीर उराँवस गही भी B बरआ हेलरकी रई और क्रेजी बॉय गठड़ा कोसा बआ हेलरकदस। तो इदी गही नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर B, इदी गही नम्है दव उतारा मनो कालो कठड़ा कोसा, है मला। कठड़ा कोसा दव उतारा मनो कालो, कठड़ा नीम इदी दव कुना, कठड़ा एकासे रअदर एन्ने मइय्याँ पूरा खसखस एथरी, और अधिक कोसा एकदम पूरा एक नंबर रअदर, मोखा गे अकय दव लग्गी, है मला। एम घोखदन कि नीम होरमर मोक्खर रअदर होते कठड़ा। और सबीना गही बरआ लगी B, तो B इदी गही दव उतारा मनो कालो। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम, ओन्टा ढेलका नू 100 गोटंग भोकड़ो, ओन्टा ढेलका नू 100 गोटंग भोकड़ो, इदी गही दव उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर? ओन्टा डेलका नू 100 गोटंग बुकड़ो। ऑप्शन रई खोट्टा, एड़पा, ढिंकी, कुक। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, 56 श्याम उराँवस गही हुरमी ती ओरेन बरआ हेलरकी रई कुक, और सुषमा कुमारी गही D बरआ हेलरकी रई, और उषा उराँव D, Sabita Tigga D, और वीरेंद्र भगत कुक नना हेलरकदस, और सैतोस उराँवस गही D उतारा बरआ हेलरकी रई, और सबीना उराँव गही D रई, चंदा गही D रई, और समीरस गही भी D रई, और सुमन गही भी D रई। तो ओन्टा ढेलका नू 100 गोटंग बुकड़ो एन्दरा हिकी, ऑप्शन रई खोट्टा, एड़पा, ढिंकी, कुक। तो समीर उराँवस गही भी D रई, सुमन उराँव गही भी D रई, और सुमन कुमारी गही भी D रई, और क्रेजी बॉय कुक बआ हेलरकदस। तो ओन्टा ढेलका नू 100 गोटंग बुकड़ो, इदी गही दौ उतारा मनो कालो संगी बगर D, cook, जे निम्है जमे होरमा कुँड़ुख़र गही एकदम दौ उतारा रई। अन्ने मुन्द एरदत एरा, कूल नू अंगली, कुक नू पखना, एन्दरा तली। कूल नू अंगली, कुक नू पखना, एन्दरा तली। ऑप्शन रई ढिंकी, पट्टा, मुद्दी, जता। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। तो श्याम उराँवस गही हुरमी ती ओरेन उतारा बरआ लगी 57 गही C, और सुषमा कुमारी 57 गही C उतारा बरआ हेलरकी रई। कूल नू अंगली, कुक नू पखना, एन्दरा हिकी। तो वीरेंद्र भगत मुद्दी बआ हेलरकदस, लव स्टी मुद्दी, और उषा गही C, विकास गही C, और सबिता तिग्गा गही C बरआ हेलरकी रई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, तो चंदा एक्का मुद्दी बआ हेलरकी रई, क्रेजी बॉय मुद्दी, और सुमन कुमारी गही C उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा, और सुमन उराँव भी मुद्दी उतारा बरआ लगी, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो मुद्दी, जे निम्है जमे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई। और सैतोस उराँवस गही A उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो C मुद्दी, है मला। तो एरा संगी बगर, एन अख़दन कि नीम हूँ ओरे ती इसन संगे संगे बंचकादर, है मला। काहे कि ई मेन्ता दिम जब ई बुझुवल दिम ओन ओरे नू सजआ लक्कन तो निमा गे कन्फ्यूजन मना लिया एरा लक्कन। पहें अक्कुन एरा ओन ओरे ती जोड़चका रअदर अदी गही फायदा एन्दरा मना हेलरकी रई, का एरा लेवा अक्कुन होरमर गही एकदम दौ उतारा बरआ लगी, जमे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरआ लगी। तो ओन ओरे ती बंचका ती इदिम अकय दौ मनी, है मला। अक्कुन एरा होरमर गही एकदम जमे जमे होरमा एकदम दौ उतारा बरआ लगी। ओन ओरे ती बंचका रअनर अबड़र गही तो दौ उतारा बरओ दिम, तो निम्है जमे होरमर गही दौ उतारा बरआ हेलरकी रई। अन्ने मुन्द एरदत गुचा, और एंगा गे और दौ भी लग्गा हेलरकी रई बचता गे, काहे कि निम्है होरमर गही जमे दौ उतारा बरआ लगी। अन्ने मुन्द एरदत, ओन्टा आलस तंग्है हुरमी संजगिन बसदस, अन्तले बीसा कादस। तेंगा तो एन्दरा हिकी, ओन्टा आलस तंग्है हुरमी संजगिन बसदस, अन्तले बीसा कादस। तेंगा तो एन्दरा हिकी, ऑप्शन रई ठठेरस, कुम्हरस, बनियस, महरस। तो श्याम उराँवस ओन ओरे तिम एकदम दौ उतारा नना हेलरकदस, 58 गही B बआ हेलरकदस, और सुषमा गही भी B बरआ लगी, ईद भी ओन ओरे तिम रई, और वीरेंद्र भगतस गही भी कुम्हरस, ईस गही भी दौ उतारा रई, और उषा गही B, विकास B बआ हेलरकदस, और लव स्टी B, और समीर B बआ हेलरकदस, और क्रेजी बॉय कुम्हरस, सैतोस B, सुमन B नना हेलरकी रई, सबीना B नना हेलरकी रई, सुमन कुमारी B नना हेलरकी रई, और सबिता तिग्गा B नना हेलरकी रई। तो ओन्टा आलस तंग्है हुरमी संजगिन बसदस, अन्तले बीसा कादस, तेंगा एन्दरा हिकी, तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही दौ उतारा मनो कालो कुम्हरस, जे निम्है होरमा जमे होरमा कुँड़ुख़र गही एकदम दौ उतारा रई। चंदा एक्का गही भी कुम्हरस उतारा बरआ हेलरकी रई, तो दौ उतारा रई, है मला। इन्ना लग्गा लगी होरमर बचना गही एकदम घोख नू रअनर, है मला। होरमर गही एकदम दौ उतारा बरआ लगी, दौ दौ उतारा बरआ लगी। और एन घोखदन कि एका संगी बगर एकदम जमे ओन ओरे ती या तो फिर उल्ला उल्ला बचचका रअनर, अबड़र गही दौ उतारा बरओ दिम। काहे कि इदिन एन्देर नंजकादन एन और भी बचचकन चिचका रअदन। तो एन का घोखदन कि और भी जे संगी बगर रअनर अबड़र गे एन्देर मना लगी, रिवीजन मना लगी, तो अबड़र एकदम होरमिन दौ उतारा नना हेलरकनर। अन्ने मुचा मुन्द एरदत नाम। 59 नंबर, ओन्टा खसिन पिटोय होले एंड़ गोटंग टंगरा खेंसो मनी, तेंगा एन्दरा हिकी। ओन्टा खसिन पिटोय होले एंड़ गोटंग टंगरा खेंसो मनी, तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन रई हाथी, पेन, कड़िरका, नन्ना और खेर अरा B। तो उतारा बरआ लगी लव स्टिस गही A रई, सैतोस B और सुषमा पेन बआ हेलरकी रई, उषा गही B बरआ लगी और श्याम उराँवस गही B बरआ लगी और विकास B और चंदा एक्का पेन और वीरेंद्र भगत पेन, पेन और समीर उराँवस गही B उतारा बरआ लगी और सुमन उराँव गही B उतारा बरआ हेलरकी रई और सुमन कुमारी गही भी B उतारा बरआ हेलरकी रई। ओन्टा कचिन पिटोय होले एंड़ गोटंग टंगरा खेंसो मनी, तेंगा एन्दरा हिकी। और क्रेजी बॉय पेन एकदम 100% आस लगबाचकादस और सबिता तिग्गा गही रई A, ना, सबिता तिग्गा गही B रई, B, और सबीना गही रई B। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो B, जे निम्है जमे होरमा कुँड़ुख़र गही एकदम दौ उतारा रई, अकय दौ लग्गिया। अन्ने मुन्द एरदत एरा, ओन्टा कुक्कोस गही पंचे गोटंग खन्न एन्दरा हिकी? ओन्टा कुक्कोस गही पंचे गोटंग खन्न एन्दरा हिकी? ऑप्शन रई एरा ककड़ो, कुक, टुंकी, मुरली। तो इदिग दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर, श्याम उराँवस गही ओरे नू उतारा बरआ हेलरकी रई मुरली और उषा D नना हेलरकी रई, लव स्टी मुरली और वीरेंद्र भगत मुरली, विकास D बआ हेलरकदस, सैतोस D और सबिता तिग्गा D और सबीना उराँव D। और चंदा एक्का गही D बरआ लगी, सुमन गही D बरआ हेलरकी रई और सुषमा कुमारी गही भी D बरआ लगी और क्रेजी बॉय मुरली उतारा नना हेलरकदस। और समीर उराँव ईस गही भी D बरआ लगी और सुमन कुमारी D बरआ हेलरकी रई। तो ओन्टा कुक्कोस गही पंचे गोटंग खन्न एन्दरा हिकी? तो इदिग दौ उतारा मनो कालो संगी बगर D, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही एकदम दौ उतारा बरचा। है मला, अन्ने मुन्द एरदत नाम गुचा, ओन्टा कुक्कोस, माने ओन्टा बाँस गही ओट्टा दिम मल्ला एन्दरा तली? ओन्टा बाँस गही ओट्टा दिम मल्ला एन्दरा तली? इदिग उतारा नना संगी बगर, ऑप्शन रई केड़ा, इबसा, चुट्टी, डहरे। सुषमा कुमारी गही C बरआ लगी, 61 गही C, और सैतोस C, Shyam C और उषा C नना हेलरकी रई, लव स्टी C और वीरेंद्र चुट्टी बआ हेलरकदस और विकास C और क्रेजी बॉय चुट्टी बआ हेलरकदस और सुमन उराँव चुट्टी बआ हेलरकी रई और उमेश टोप्पो चुट्टी उतारा नना हेलरकदस और सबिता तिग्गा C नना हेलरकी रई और सुमन कुमारी C नना हेलरकी रई। तो और समीर उराँवस भी C नना हेलरकदस। ओन्टा बाँस गही ओट्टा दिम मल्ला एन्दरा तली? तो निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, चुट्टी। है मला, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो चुट्टी। अन्नेम नाम मुन्द एरदत एरा 62, तंग्यो चेप्टा तंगदस गोल एन्दरा हिकी? तंग्यो चेप्टा तंगदस गोल एन्दरा हिकी? ऑप्शन रई पड़चाचा पट्टा और लैठ बरहा और उसांगी कज्जना और चुमा खारो। तो सबीना उराँव गही हुरमी तो ओरे नू उतारा बरआ लगी A और सुषमा गही भी A बरआ लगी और वीरेंद्र भगतस पड़चाचा पट्टा और लवर स्टी A उतारा नना हेलरकदस और श्यामस गही भी A उतारा बरआ लगी, विकासस गही भी A, Usha गही भी A बरआ लगी और चंदा गही भी A, सुमन गही भी A, B, सुमन गही B बरआ हेलरकी रई और सुमन कुमारी गही A बरआ हेलरकी रई और समीर उराँव A बरआ लगी और सैतोस उराँव A बरआ लगी और क्रेजी बॉय पड़चाचा बआ हेलरकदस। तो तंग्यो चेप्टा तंगदस गोल एन्दरा हिकी तेंगा। उमेश टोप्पोस गही भी A उतारा बरआ हेलरकी रई। तंग्यो चेप्टा तंगदस गोल एन्दरा हिकी? तो 62 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, 62 गही नम्है दौ उतारा मनो कालो A, है मला, पड़चाचा पट्टा, जे जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरआ लगी। तो पड़चाचा पट्टा एन्दरन बअनर एन घोखदन कि नीम जामे होरमा कुँड़ुख़र ईरका रअदर होते, काहे कि ई तो कुँड़ुख़र गुयम बग्गे एरना नू ख़क्खरी, है मला। तो पट्टा एन्दर नन्ना संगी बगर, पड़चाचा पट्टा रई, अइय्या एन्देर नलख नन्नर, अदिन नीम कमेंट नना, अइय्या एन्देर नलख नन्नर। नीम बुझबआ, एकासे बुझबआ ओंगदर, कमेंट नना की बुझबअना गही चिहुट नना। पट्टा नू एन्देर नन्नर अदिन कमेंट नना, बुझबअना गही चिहुट नना। लव स्टी बअर कदस की मसाला कसनर और सुमन कुमारी बआ लगी मसाला कसनर और सुमन बालका कसनर, चंदा मसाला कसनर और सैतोष मसाला कसनर, विकास मसाला कसनर, सुमन कुमारी मसाला कसनर, सबीना मसाला कसनर और क्रेजी बॉय मसाला पिसनर और सबिता तिग्गा गही मसाला कसनर। तो गुचा जमे होरमा कुँड़ुख़र अख़दर और अकय दौ से भी बुझवाचकर है मला कि नम्है परचाचा पट्टा रई, अइय्या एन्दर नन्दत, मसाला कसदत, मसाला पिसदत, है मला। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत संगी बगर। एंड़ भइयोर, इसन एरा, एंड़ भइयोर ओकनर पहें मल एरर नखरनर, तेंगा एन्दरा हिकी। श्याम उराँवस गही एकदम 63 गही उतारा बरचा केरा खंड, एंगा लगी ऑप्शनन बढ़िया से मल बच्चस और उतारा ननकदस। तो एन्नेम रई, एकदन अख़दन तो अख़दन दिम, है मला। सुषमा गही A बरआ लगी, लविष्ट A, Virendra खंड बरआ लगदस, उषा गही खंड, विकासस गही A बरआ लगी और सबीना गही A बरआ लगी और सुमन कुमारी गही A बरआ लगी। तो एंड़ भइयोर ओन गुसन ओक्कनर पहें मल एरर नखरनर, तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन रई खंड, कन्ना, मुई और तिंगली। तो सबिता तिग्गा गही भी A बरआ लगी, चंदा का खंड बअर की रई, सैतोष A और A और समीर उराँवस A और क्रेजी बॉय खंड बअर कदस। तो जमे निम्है होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरचा संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो। A खंड एकदम इदिग दौ उतारा मनो कालो। अन्नेम तेंगा संगी बगर, B number गही उतारा कमेंट नना संगी बगर कि B गही नम्है कन्ना मने एन्दरा मनी, अदिन कमेंट नना संगी बगर, कन्ना मने एन्दरा मनी। और उमेश टोप्पोस खंड बअर कदस, खंड दौ उतारा रई। तो कन्ना मने एन्दरा मनी संगी बगर कमेंट नना। सुषमा कुमारी गही हुरमी तो ओरेन बरआ हेलरकी रई तीर, श्यामस गही भी तीर बरआ हेलरकी रई, और विकासस गही भी तीर बरआ हेलरकी रई, और सैतोष उराँव तीर बरआ हेलरकी रई, तो वीरेंद्र भगतस गही भी तीर बरआ हेलरकी रई, और उमेश टोप्पोस गही A उतारा बरआ लगी, हाँ, A दौ उतारा रई, और उषा गही भी A और सुमन गही भी तीर बरआ हेलरकी रई। तो जमे होरमा कुँड़ुख़र अख़दर, लव ST तीर नना हेलरकदस, तो जमे होरमा कुँड़ुख़र अख़दस है मला, सबिता तिग्गा गही भी तीर बरआ हेलरकी रई, तो कन्ना मने नम्है मनी तीर। अन्नेम मुन्द एरदत गुचा, ओन्टा मन्न नू लवा दिम लवा एन्दरा तली। ओन्टा मन्न नू लवा दिम लवा एन्दरा तली। ऑप्शन रई तेताली अतखा, कोरंजो पूँप, नीम पूँप और सिम्बाली पूँप। तो श्याम उराँवस गही 64 गही B, Sushma गही B बरआ लगी और सबीना गही A बरआ लगी, विकासस गही B, Usha गही B और लव ST B नना हेलरकदस और सैतोष B, चंदा का B और वीरेंद्र भगत कोरंजो पूँप बअर कदस और सबिता तिग्गा B नना लगी और सुमन उराँव B। तो 64 गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। और सुमन कुमारी गही कोरंजो पूँप और समीर उराँवस गही B और आर्मी लवर B नना हेलरकदस और उमेश टोप्पोस एख को कहते हैं। तो इसन एरा ओन्टा मन्न नू लवा दिम लवा एन्दरा तली, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग दौ उतारा मनो कालो B, कोरंजो पूँप है मला। कोरंजो पूँप ईरका रअदर होते एका बारी फुलई मला, आद एन्दर मनी एकदम अबाकी लवा दिम लवा जैसन एकदम एथरी है मला, पंडरू पंडरू एथरी, सफेद सफेद है मला। ओन्टा मन्न नू लवा दिम लवा, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो कोरंजो पूँप। अन्नेम मुन्द एरदत, 100 लड़ंग गही ओन्टे झोटा एन्दरा हिके। 100 लड़ंग गही ओन्टे झोटा एन्दरा हिकी। ऑप्शन रई पेट, पेन, पोक, पेट्ठे, पेंट, पेंटे। उमेश टोप्पो A उतारा नना हेलरकदस और सुषमा गही A बरआ लगी, वीरेंद्र भगत पेट नना हेलरकदस। और पेट मने भी एन्दरा मनी संगी बगर अदिन कमेंट नना की तेंगके चिके। और उषा उराँव A और सुमन गही भी A बरआ लगी और लव ST A उतारा नना हेलरकदस, समीर उराँव A और सैतोस A। 100 लड़ंग गही ओन्टे झोटा एन्दरा हिकी, तो इदी गही उतारा बरआ लगी, A बरआ लगी। और सैतोस उराँवस बआ हेलरकदस बाजार, और वीरेंद्र भगतस, सबिता तिग्गा गही भी A रई, और वीरेंद्र भगतस बाजार बआ हेलरकदस, उषा बाजार, चंदा बाजार, A उतारा, और बाजार बआ हेलरकी सुमन बाजार, सबिता, सबीना बआ हेलरकी बाजार, और श्याम उराँवस बाजार। तो अकय दव होरमर अख़दर है मला। और लव एसटी पेट गही माने बाजार बआ हेलरकदस, तो बाजार नम्है दव उतारा मनो कालो। समीर उराँवस बाजार बआ हेलरकदस, तो पेठ माने नम्है मनी बाजार, और 100 लड़ंग गही ओन्टे इकला झोटा, तो इदी दव उतारा मनो कालो, और सबिता तिग्गा बाजार बआ हेलरकी रई, तो इदी नम्है दव उतारा मनो कालो A, पेठ, है मला। अन्नेम गुचा मुन्द एरदत, छेतेक छेता मन घुघरी बेसे खंजपा, तेंगा तो एन्दरा हिकी, छेतेक छेता मन घुघरी बेसे खंजपा, तेंगा तो एन्दरा हिकी, ऑप्शन रई मरचा, बूट, खेसरा और डुबारी। तो लभर एसटी B बरआ हेलरकी रई, सुषमा गही B और सबीना गही B उतारा बरआ और सुमन गही B बरआ हेलरकी रई, उषा गही B बरआ लगी, सबिता गही B, विकास B, चंदा B और सैतोस B और सुमन कुमारी गही भी B उतारा बरआ लगी संगी बगर। तो छेतेक छेता मन घुघरी बेसे खंजपा, तेंगा तो एन्दरा हिकी, तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, समीर उराँवस गही भी B बरआ हेलरकी रई और किर्जी बॉयस गही भी बूट बरआ हेलरकी रई। तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर B, इदिक नम्है दव उतारा मनो कालो बूट। इदिन तनी सुना मेद्दो नू ओक्ताके लेके संगी बगर, छेतेक छेता मन घुघरी बेसे खंजपा, तेंगा एन्दरा हिकी, तो इदिक दव उतारा मनो कालो B, boot, जे ईद नम्है बिड़ना नू भी मेंजकी रई संगी बगर एक दू बार, तो इदिन मेद्दो नू ओक्ताके लेके है मला, ईद बिड़ना नू भी मेंजकी रई। अन्नेम गुचा मुन्द एरदत, कालो बेरी टेंको किर्रो बेरी उजगो एन्दरा तले, कालो बेरी टेंको और किर्रो बेरी उजगो एन्दरा तले संगी बगर, ऑप्शन रई पोंक, ककड़ो, अड़ी, उसंगी। तो सुषमा कुमारी गही हुरमी तो ओरेन उतारा बरआ लगी C, तो कालो बेरी टेंको किर्रो बेरी उजगो एन्दरा तली। विकास उराँवस गही C उतारा बरआ लगी और चंदा एक्का गही भी C। Comment नना संगी बगर। और उषा गही भी C बरआ हेलरकी रई, सबीना गही भी C, Suman Kumari C, Santosh C, समीरस गही C, सुमन C और सबिता C नना हेलरकी रई और उमेश टोप्पो B नना हेलरकदस। और लव एसटी C उतारा बरआ हेलरकी रई। तो कालो बेरी टेंको और किर्रो बेरी उजगो, तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर C, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही एकदम दव उतारा रई और दव उतारा रई है मला। और सबिता तिग्गा B नना हेलरकी रई, तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो A, आड़ी। तो कालो बेरी टेंको और किर्रो बेरी उजगो, तो इदिक दव उतारा मनो कालो आड़ी है मला। अन्नेम मुन्द एरदत नाम, खोतका बकरा मेरखा इर्री तेंगा एन्दरा तली। खोतका बकरा मेरखा इर्री तेंगा एन्दरा तली। किर्जी बॉय आड़ी बआ हेलरकदस, हाँ, आड़ी दव उतारा मनो कालो। ऑप्शन रई, ऑप्शन रई एरा इसन खेस नाड़ा, कोदय नाड़ा, मगहा नाड़ा और बूट नाड़ा। लव एसटी उतारा बरआ लगी, उषा गही A और सुषमा कुमारी A और विकासस गही A, चंदा गही A और सबिता उराँव गही A बरआ लगी और समीरस गही A, सुमन गही A बरआ लगी और वीरेंद्र भगतस गही खेस नाड़ा और सुमन कुमारी गही A बरआ लगी। तो खोतका बकरा मेरखा इर्री तेंगा एन्दरा तली, तो इदिक नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, इदिक नम्है दव उतारा मनो कालो A, खेस नाड़ा, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दव उतारा बरआ लगी। एन बुझुरा हेलरकन रअदन कि निमन एन टॉपिक निंगन चिकर आचकन कि इन्ना नम्है मेन्तारो बुझुवल ती, तो एंगा एन घोखदन कि नीम होरमर बुझुवलन एक दू बार रिवीजन नना की बरचकदर है मला। बचचका रअदर, अदी चलते एकदम पूरा होरमर गही एकदम दव उतारा बरआ लगी, और एंगा भी बचताना नू अकय दव लग्गा लगी है मला, कि निम्है भी होरमर एकदम दव दव उतारा बरआ हेलरकी रई। तो एंगा भी अकय दव लग्गा हेलरकी रई। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम, अबरी ती एन्नेम एन्दरा बचतओन, संजय तिर्कीस ए उतारा नना हेलरकदस, खेसनाड़ा दव उतारा रई। तो अबरी ती एन्दराम भी बचतओन अदी ही एन्नेम टॉपिक तेंगोन चिओ संगी बगर, और नीम बचआ की बरके है मला, होले एन्नेम बचतआ गे दव लग्गो और निम्है दव उतारा बरई होले एंगा भी एकदम अकय दव लग्गी। अन्नेम गुचा मुन्द एरदत, और अक्कुन निमन तेंगदन चिअदन संगी बगर कि नम्है एन्दरा रई 8:30 बजे ती झारखंड जीके तइयोन, अइय्या एन इतिहास बचअर की बरके बाचका रअदन। और क्रेजी बॉयज खेसनाड़ा बआ हेलरकदस, तो खेसनाड़ा एकदम दव उतारा रई। टोप्पोस गही ए उतारा बरआ लगी, ए दव उतारा रई। अन्नेम मुन्द एरदत नाम गुचा। अन्नेम मुन्द एरदत 69 नंबर रई, मझी परता नू झिटकी गड़रकी रई, एन्दरा हिके? मझी परता नू झिटकी गड़रकी रई, एन्दरा हिके? ऑप्शन रई, मुई, खेबदा, खन, ततखा। और संजय तिर्कीस बआलदस, हाँ, हाँ, उड़ान ती दिम पढ़ाई मनो, संजय तिर्कीस बआ हेलरकदस। तो एरा हेलरकदन होरमर गही बी उतारा बरआ हेलरकी रई, मझी परता नू झिटकी गड़रकी रई, एन्दरा हिकी? तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दव उतारा मनो कालो बी, खेबदा, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही एकदम दव उतारा रई, है मला, होरमर बचआ की बरचका रअदर एन घोखआ हेलरकदन। अन्नेम 70 नंबर एरदत, चिट्ठो ओड़ा दाहन बत्ती तेंगा एन्दरा हिकी? चिट्ठो ओड़ा दाहन बत्ती तेंगा एन्दरा हिकी? ऑप्शन रई, बिल्ली, किचरी, खन, मुई। तो लव स्टी ए उतारा नना हेलरकदस, सुषमा ए उतारा नना हेलरकी रई, और श्याम ए उतारा नना हेलरकदस। तो चिट्ठो ओड़ा दाहन बत्ती तेंगा एन्दरा हिकी? विकासस गही ए बरआ लगी, सबिता गही ए बरआ लगी और चंदा गही भी ए बरआ हेलरकी रई। क्रेजी बॉय मुई बआ हेलरकदस और उषा गही ए और सुमन गही ए बरआ लगी और सुमन गही, कुमारी गही ए बरआ हेलरकी रई और समीर ए उतारा नना हेलरकदस। तो चिट्ठो ओड़ा दाहन बत्ती एन्दरा हिकी संगी बगर? और सैतोस उराँवस गही ए उतारा बरआ लगी। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो ए, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही एकदम दव उतारा बरचा, है मला, जामे होरमा कुँड़ुख़र गही निम्है दव उतारा बरचा, अकय दव लग्गिया। और संजय तिर्कीस भी ए उतारा नना हेलरकदस। उमेश टोप्पोस गही भी उतारा बरआ हेलरकी रई, किचरी। तो किचरी मा मनो, इदिग दव उतारा मनो कालो बिल्ली। और बिल्ली नीम ईरका रअदर होते संगी बगर, जे अपन अक्कुन पद्दा कुप्पा नू भी चाँड़े मल ख़क्खरो, है मला, लाइन के चलते भी चाँड़े मल ख़क्खरो। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो बिल्ली। सेड़ता वाला बिल्ली ईरका रअदर होते माटी सुन करे लगरी, आ बिल्ली, है मला। अदिम मुन्द एरदत गुचा 71 नंबर, मेच्छा पेल्लो कुक तुरु धनबई, एन्दरा हिकी संगी बगर? मेच्छा पेल्लो कुक तुरु धनबई, ऑप्शन रई, जिन्होर, केड़ा, नोल और इसन कठड़ा। तो बी बरआ हेलरकी रई, 71 गही बी, केड़ा, बी, 71 गही बी, केड़ा, बी, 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 केड़ा बरआ हेलरकी रई और समीर उराँवस गही भी बी बरआ हेलरकी रई और सुमन उराँव भी केड़ा बआ हेलरकी रई। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, सुमन कुमारी गही भी रई बी। तो मेच्छा पेल्लो कुक तुरु धनबई एन्दरा हिकी? तो वीरेंद्र भगतस केला बआ हेलरकदस और केला के तय करदस और आर्मी लवर बिल्ली। तो बिल्ली, तो बिल्ली मने नीम बेरखा मल बुझुरके संगी बगर, एन गा घोखदन कि निम्है दव उतारा बरआ हेलरकी रई, तो नीम अख़ा मेर कदर ते, है मला। तो बिल्ली जे लगरना वाला बिल्ली मनी आ बिल्ली, है मला। तो अन्नेम गुचा और इदिन नीम सन्नी बेड़न भी मेंजका रहचका रहते ई बुझुवल, अदी चड्डे भी एन घोखदन कि निम्है होरमर ही एकदम दव मंजा केरा। क्रेजी बॉय केला बआ हेलरकदस, केला दव उतारा मनो कालो। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत 71, मेच्छा पेल्लो कुक तुरु धनबई अदिन गा नाम ईरकत। 72 नंबर एरदत, 12 बछर गही खांसी ओन्द कुटिया अहड़ा तेंगा एन्दरा हिकी? 12 बछर गही खांसी ओन्द कुटिया अहड़ा तेंगा एन्दरा हिकी? ऑप्शन रई, केसारी, पेन, ककड़ो, गुंगी। तो उतारा बरआ हेलरकी रई लगदन एन, श्याम उराँवस गुरमी तोरेन घुंघी, लविष्ट D, और सुषमा D नंजकी रई, सबिता D, और उषा D, सैतोस D, विकास D, Virendra भगत घुंघी बआ हेलरकदस, समीर D, सुमन उराँव गही D रई, और उमेश टोप्पोस गही B रई, और सुमन कुमारी गही D रई, और चंदा एक्का गही D रई। तो 12 बछर गही खसी ओन्द कुटिया आड़ा तेंगा एन्दरा हिकी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो D, घुंघी, है मला। जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गे एकदम दौ उतारा बरचा, अकय दौ लग्गी संगी बगर। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत, संजय तिर्कीस गही भी D उतारा बरआ हेलरकी रई। तो D इदिगही दौ उतारा मनो कालो। अन्नेम गुचा नाम मुन्द एरदत। इसन रई 73 नंबर रई, ओन्टा पिल्लो गही ख़ोख़ा तरा दुधी तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन रई कोच्चो, टुंकी, केंतेर, बौगी। एन घोखदन कि इदिग भी दौ उतारा होरमर चिओ। ओन्टा पिल्लो गही ख़ोख़ा तरा दुधी तेंगा एन्दरा तली। तो उतारा बरआ हेलरकी रई इसन। केजी बस गही घुंघी, हाँ, घुंघी दौ उतारा रहचा। उषा उराँव गही C बरआ लगी, 73 गही C, C, C उतारा बरआ लगी, केंतेर बरआ हेलरकी रई। और सबीना गही C बरआ लगी, सुमन गही C, Sameer C और श्यामस गही भी C उतारा बरआ लगी। ओन्टा पिल्लो गही ख़ोख़ा तरा दुधी तेंगा एन्दरा तली, तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, केंतेर। और सुनील उराँवस गही भी दौ उतारा बरआ हेलरकी रई केंतेर, और उमेश टोप्पोस गही D उतारा बरआ हेलरकी रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, संजय तिर्कीस गही भी C बरआ हेलरकी रई, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C, केंतेर। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम 74 नंबर। अब नम्है बग्गे मल्ला मेन्ता संगी बगर, तो नीम चिहुट ननके का दौ से दौ उतारा चिओम और चाँड़े से चाँड़े चिओम, है मला। अन्नेम नाम मुन्द एरदत, मझी पुखारी नू चिप्पा गड़रकी रई, तेंगा तो एन्दरा हिकी। मझी पुखारी नू क्रेजी बॉय बअर कादस केंतेर दौ उतारा रहचा। मझी पुखारी नू चिप्पा गड़रकी रई, तेंगा तो एन्दरा हिकी। ऑप्शन रई चंदो, बीनको, असमा और माखा। 74 A बरआ लगी, सैतुसस गही A, Vikas A, Suman Kumari A नहरकी रई, सबीना A नहरकी रई और सबिता A और सुमन चंदो, समीर A और सुनील चंदो बअर कादस। उमेश और अजय A नहर कादस। तो उमेशस गे एकासे टांग हर एक समय उतारा नन्दस, तो नीन चिहुट ननके संगी कि दौ कुना ननके, है मला। तो मझी पुखारी नू चिप्पा गड़रकी रई, तेंगा एन्दरा हिकी। तो इदिग नम्है दौ उतारा, संजय तिर्कीस गही A उतारा बरआ लगी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर A, है मला, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो A, चंदो। तो इदिन तनी सुना मेद्दो नू उइके लोके संगी बगर, इदिन याद ननके लोके, मझी पुखारी नू चिप्पा गड़रकी रई एन्दरा तली, तो ईद तली चंदो। वीरेंद्र भगतस चंदो गही भी तैयार कादस लोगो, और क्रेजी बॉय चंदो बअर कादस, तो चंदो। तो ई मेन्ता नम्है बिड़ना की नजरिया ते इम्पोर्टेंट रई संगी बगर, तो इदिन याद ननके लोके, याद उइके। अन्नेम 75 एरदत, मोखारो टोड़ंग नू पंडरू चिगला एन्दरा हिकी। मोखारो टोड़ंग नू पंडरू चिगला एन्दरा हिकी। ऑप्शन रई खेर बी, पेन बी, पोंडरा पूंप और बकला। तो श्यामस गही 75 गही B बरआ हेलरकी रई और सुषमा कुमारी गही भी B बरआ लगी और सबिता गही B और लविष्टी B नहर कादस और सुमन कुमारी B बरआ हेलरकी रई और विकासस गही B और वीरेंद्र भगत pen B, Sunil pen B और समीरस B बरआ हेलरकदस, उषा B बरआ हेलरकी रई, सबिता तिग्गा B बरआ हेलरकी रई। तो इदिगही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, उमेश उराँवस A नना हेलरकदस और अजय लकड़ा A नना हेलरकदस और संजय तिर्की B नना हेलरकदस। तो मोखारो टोड़ंग नू पंडरू चिगला एन्दरा हिकी। तो 75 गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर B, जे ढेर बग्गे संगी बगर गही दौ उतारा रहचा, सैतोस उराँवस गही भी उतारा B बरआ लगी, तो इदिगही नम्है दौ उतारा मनो कालो B। और संजय तिर्कीस गही भी C बरआ हेलरकी रई, तो इदिगही नम्है उतारा मनो कालो B। अन्नेम मुन्द एरदत एरा 76 नंबर, गोला अड्डो अम्म ओनर खिई एन्दरा हिकी? गोला अड्डो अम्म ओनर खिई एन्दरा हिकी संगी बगर? किरिंजी बबा बअर कादस, दौ उतारा रई, लास्टी 76 गही C नहर कादस, श्याम 76 गही C, C, और वीरेंद्र भगत C चिन्हा नहर कादस, और सबीना C नहर किरी, उषा C, सैतो C, विकास C, C नहर किरी और सुमन कुमारी C नहर किरी। तो गोला अड्डो अम्म ओनर खिई एन्दरा हिकी? सुनीलस गही चिच बरआ किरी, उमेश टोप्पो B नहर कादस, और सुमन C नहर किरी और अजय लकड़ा C नहर कादस। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो C चिच और संजय तिर्कीस गही C उतारा बरआ लगी जे दौ उतारा रई। तो निम्है होरमा संगी बगर गही इदिगी दौ उतारा मंजा केरा। और किर्जी बबा चिच एकदम 100% सही बअर कादस, चिच दौ उतारा मनो कालो। अन्नेम गुचा मुन्द एरदत नाम। नन्ना पद्दा नू चिच लगरी, नन्ना पद्दा नू धुंगिया चुई, तेंगा एन्दरा हिकी? नन्ना पद्दा नू चिच लगरी, नन्ना पद्दा नू धुंगिया चुई, एन्दरा हिकी संगी बगर? बुसु, हुका। तो हुका बरआ लगी, हुका, D, D, D। तो कमेंट नना संगी बगर एन्दरा रई, संजय तिर्कीस गही भी D बरआ लगी, और विकासस गही D, सुमन कुमारी गही D, सैतोस D। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो D, हुका, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही एकदम दौ उतारा रई, अकय दौ लग्गिया। अन्नेम नाम गुचा मुन्द एरदत, समीर उराँवस गही D बरआ लगी, हाँ, D इदिगी दौ उतारा रई। अन्नेम मुन्द एरदत एरा, ओन्टा अरचिन ने हूँ मल पिसी, तेंगा तो एन्दरा हिकी? ओन्टा अरचिन ने हूँ मल पिसी, तेंगा तो एन्दरा हिकी? ऑप्शन रई, नेर, सोनरकी, इंजो, सुई। तो श्याम उराँवस गही 78 गही A बरआ लगी नेर, 78 A, लविष्टी A नहर कादस और सुषमा A नहर किरी और उषा A और सैतोस A नहर कादस। और विकासस गही भी A उतारा बरआ लगी। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो, सुमन कुमारी गही भी A उतारा बरआ लगी। इदिग नम्है दौ उतारा मनो कालो A नेर और सुमन गही भी A उतारा रई और सबिता A, Ajay A और किर्जी बबा हुका बाचकादस, हाँ, अदिग हुका दौ उतारा मनो कालो और संजय तिर्की A नना कादस। और उमेश टोप्पोस गही भी A उतारा बरआ लगी रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो A। Eid नम्है बिड़नन भी मनी संगी बगर, तो इदिन मेद्दो नू उइके लोके। अन्ने मुन्द एरदत 79 नंबर, वीरेंद्र भगत नेर बअर कादस, नेर दौ उतारा रई। अन्ने मुन्द एरदत नाम गुचा। गुचय ठुरकी, गुचय ठुरकी निंग्है बिना नलख एन्दरा तली? गुचय ठुरकी, गुचय ठुरकी निंग्है बिना नलख एन्दरा तली? ऑप्शन रई, छिप्पा डुबा, बाल्टी, कुँड़, पैला। तो श्याम उराँवस गही पैला बरआ लगी, श्याम उराँवस गही पैला बरआ केरी और सुषमा गही D बरआ केरी और सबिता गही D रई, सुमन कुमारी D, Usha D रई और उषा टोप्पो गही D रई। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, सुमन उराँव गही D रई। तो अजय लकड़ास गही भी D रई और संजय तिर्कीस गही भी D। तो इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर पैला, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो पैला, जे जामे होरमा संगी बगर गही निम्है दौ उतारा रई। गुचय ठुरकी, गुचय ठुरकी निंग्है बिना नलख एन्दरा तली? तो ए तली नम्है पैला, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रई। अन्नेम 80 नंबर मेन्ता एरदत नाम गुचा, एड़पा रई पहें दूरा मल्ला एन्दरा हिकी तेंगा। एड़पा रई पहें दूरा मल्ला एन्दरा हिकी तेंगा। ऑप्शन रई इसन एरा, टटखा, अड़ी, कोआबी, कुल्ला। तो सुषमा कुमारी गही हुरमी ती ओरेन उतारा बरआ लगी 80 गही C, Sabita गही C, 80 गही कोआ किरी, श्याम उराँवस गही और उषा गही C और संजय गही C, अच्छा, विकासस गही C, Sanjay C और सुमन उराँव, समीर उराँवस गही बरआ लगी C और वीरेंद्र कोआबी। तो 80 गही नम्है एड़पा रई पहें दूरा मल्ला, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदिग नम्है दौ उतारा मनो कालो कोवा बी, जे निम्है जमे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा मंजा केरा संगी बगर, अजस बी C उतारा नलदस और उमेश टोप्पो C उतारा नना हेलरकदस, नम्है दौ उतारा मंजा केरा C। अब नम्है पाँच गो खाली मेन्ता के संगी बगर, बुझुरआ रई खाली पाँच गो, इदी गही दौ उतारा नना, है मला। और नम्है इन्ना ता बुझुवल मुंजरो कालो, और बुझुवल वाला टॉपिक मुंजरा केरा, इदिन नाम बचचका चिकत, है मला। लेकिन पुना होले आ ख़ोख़ा ता वीडियोन फिर एरके, इदिन एरके फिर मनो कालो, कवर मनो कालो। अन्नेम एरा 81 नंबर, मोखारो टोड़ंग नू मेढ़ो कुद्दी एन्दरा हिकी तेंगा। मोखारो टोड़ंग नू मेढ़ो कुद्दी एन्दरा हिकी। ऑप्शन रई पेन, नेर, पोंक, पेट्टे। तो 81 गही A, Mokharo नू मेढ़ो कुद्दी एन्दरा हिकी। तो उतारा बरआ लगी एरा लगेन, लव एसटी C नना हेलरकदस। और एरा हेलरकदन होरमर गही A उतारा बरआ लगी। मोखारो टोड़ंग नू मेढ़ो कुद्दी, दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर कमेंट ना। कमेंट ना, कमेंट ना संगी बगर, कमेंट एरा हेलरकदन। तो सुमन उराँव भी A उतारा बरआ लगी। तो इदी ही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी A, pen, जे निम्है जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा रहचा, है मला। अन्नेम मुन्द एरदत नाम एरा 82 नंबर, पंडरू बैराखी साइल भर नू उरखी, तेंगा एन्दरा हिकी। पंडरू बैराखी साइल भर नू उरखी, तेंगा एन्दरा तली। ऑप्शन रई किचरी, केड़ा, मदगी पूँप और पोंडरा पूँप। तो इदी गही उतारा ना संगी बगर, उषा D उतारा नना हेलरकी रई, अब सुषमा D नना लगी और सुमन D, Suman कुमारी D नना लगी, विकासस D, Virendra भगत पोंडरा पूँप बआ हेलरकदस, उमेशस A नना हेलरकदस और श्याम उराँवस गही D उतारा बरआ लगी और संजय तिर्कीस गही D उतारा बरआ हेलरकी रई। तो इदी गही दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। और समीर उराँवस गही D और सुमन कुमारी पोंडरा पूँप बआ हेलरकी रई। सुमन उराँव गही पोंडरा पूँप और उमेश A उतारा नना हेलरकदस और सैतोष उराँव D उतारा नना हेलरकदस। तो ईद नम्है बिड़ना नू भी मिनी ची संगी बगर, ई बुझुवल नम्है बिड़ना नू भी मिनी ची। पोंडरा, इसन रई पंडरू बैराखी साइल भर नू उरखी तेंगा एन्दरा हिकी। तो इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर पोंडरा पूँप, जे अक्कुन ढेर बग्गे रई नीम एरा लगदर होते, है मला। पंडरू बैराखी साइल भर नू उरखी तेंगा एन्दरा हिकी, तो ईद हिकी नम्है पोंडरा पूँप। तो इदी गही दौ उतारा मनो कालो D, जे निम्है होरमा संगी बगर गही दौ उतारा रई। तो ईद नम्है बिड़ना नू भी मिनी ची संगी बगर, तो नीम मेद्दो नू उइके लहुके। अन्नेम मुन्द एरदत एरा 83, सन्नी लेखन कुक्कोस सै लेबड़ा किचरी झपरदस, तेंगा एन्दरा हिकी। सन्नी लेखन कुक्कोस सै लेबड़ा किचरी झपरदस, तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन रई केड़ा, प्याज, रसड़ी, अलुवा। तो इदी गही नम्है दौ उतारा एन्दरा मनो कालो संगी बगर। उतारा बरआ हेलरकी एरा हेलरकदन प्याज, प्याज बरआ हेलरकी रई और D भी बरआ हेलरकी रई एरा हेलरकदन। 82 गही D बरआ लगी। हाँ, 82 गही D दौ उतारा मनो कालो। 83 गही कमेंट ना संगी बगर। C उतारा बरआ लगी सुमन गही रसड़ी। तो सै लेबड़ा कुक्कोस, इसन नम्है बुझुवल एन्दरा रई, सन्नी लेखन कुक्कोस सै लेबड़ा किचरी झपरदस, तेंगा एन्दरा हिकी। तो जामे होरमा कुँड़ुख़र गही दौ उतारा बरआ लगी, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो संगी बगर, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो B, प्याज, इदी गही नम्है दौ उतारा मनो कालो, इदी गही दौ उतारा मनो कालो नम्है प्याज, जे निम्है जामे होरमा संगी बगर गही एकदम दौ उतारा रहचा, अकय दौ लग्गिया। अन्नेम नम्है एरा अब खाली एंड़ गोटंग मेन्ता बचरकी रई, खाली दू गो मेन्ता बचरकी संगी बगर। और मेरी कुमारी 2 बआ लगी, 2 नंबर उतारा। तो दौ उतारा रई। अन्नेम नाम मुन्द एरदत एरा, ओन्टा अड्डो गही ओन्टे एकला मरग, मोखनुम काली रुखनुम काली, तेंगा एन्दरा हिकी। ओन्टा अड्डो गही ओन्टे एकला मरग, मोखनुम काली रुखनुम काली, तेंगा एन्दरा हिकी। ऑप्शन रई गोंयड़ा, किस्स, जाता, पट्टा। तो सुमन कुमारी गही 84 गही C बरआ हेलरकी रई, और उमेशस गही B, जाता C, सैतोष C, Umesh Toppo B नना हेलरकदस, सुमन C, और सबिता C नना हेरकी रई, विकास C, Sabita Tigga C नना हेरकी रई, और मेरी 3 बआ हेरकी रई, C नना हेरकी रई, और लव स्टी 84 जाता बआ हेरकदस। तो ओन्टा अड्डो गही ओन्टे एकला मरग मोखनुम काली, इरखनुम काली तेंगा एन्दरा हिकी। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, सैमस गही जाता बरआ लगी। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो जाता, C, जे निम्है ढेर बग्गे संगी बगर गही जैमे होरमर गही दव उतारा रई। अजय लकड़ा C नना हेरकदस, तो C नम्है दव उतारा मनो कालो। अन्ने मुन्द एरा, कुब्बा पचगिस बेक नेदस, तेंगा तो एन्दरा हिकी, कुब्बा पचगिस बेक नेदस। ऑप्शन रई तेताली, मरचा, टटखा, तूत। तो उषा उराँव गही हुरमी ती ओरेन उतारा बरआ लगी A, और सुषमा गही A बरआ लगी, वीरेंद्र भगत तेताली, सुमन गही A बरचा, सैतोस A, Sameer A, विकास A और सबीना A नना हेरकी रई, सबीना A और मेरी कुमारी A बआ हेरकी रई, 1 नंबर और सैतोस A और संजय तिर्की A नना हेरकदस, श्याम तेताली और सुमन उराँव A नना हेरकी रई। तो कुब्बा पचगिस बेक नेदस, तो तेंगा एन्दरा हिकी, अजय लकड़ास A नना हेरकदस, संजय तिर्की A नना हेरकदस। तो कुब्बा पचगिस बेक नेदस, तेंगा एन्दरा हिकी, समीर उराँवस A नना हेरकदस। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो संगी बगर, A, तेताली दव उतारा मनो कालो संगी बगर। चंदा एक्का भी तेताली बआ लगी, लव स्टी A नना हेरकदस। तो इदिग नम्है दव उतारा मनो कालो A, है मला, तेताली। तो इन्ना ता बुझुवल इन्दम रहचा संगी बगर, और इसन मुंजरी, और इन्ना बाचता एकदम अकय दव लग्गिया, है मला, एकदम निम्है जैमे होरमा कुँड़ुख़र गही हुरमी बुझुवल गही हुरमी मेन्ता गे एकदम दव उतारा बरआ लगिया, अदी चड्डे एंगा भी एन्दरा लग्गिया एकदम जैमे दव लग्गिया बाचता संगी बगर। उमेश उराँवस गही B उतारा बरआ लगी, तो B मल मनो, इदिग नम्है उतारा मनो कालो A, जे निम्है होरमा संगी बगर गही दव उतारा रहचा, जैमे संगी बगर गही दव उतारा लग्गिया, बरचा, अदी चलते बाचता गे भी एकदम अकय दव लग्गिया, है मला। तो एन घोखदन कि एन टॉपिक तिंकर रहचकन, तो नीम भी अदिन नीम बचआ के बरचकर रहचकर, अदी चड्डे भी दव मंजा होतंग। तो अन्नेम नम्है नेला पैरी ता टॉपिक रओ संगी बगर, अन्नेम नम्है नेला पैरी ता टॉपिक रओ बिड़दो बक, यानी विपरार्थक शब्द, है मला। बिड़दो बक रओ पैरी ता टॉपिक। दव लग्गिया सर, इन्ना ता मेन्ता रहचा। तो धइन बअदन एन। और नम्है पैरी ता टॉपिक रओ, एन्दरा रओ बिड़दो बक। तो बिड़दो बक नीम बचआ के बरके संगी बगर। वीरेंद्र भगत बअदस अकय दव लग्गे साहेब, धइन बअदन और क्रेजी बॉय। तो क्रेजी बॉयस बआ हेरकदस सर नीन ओन्टा व्हाट्सएप ग्रुप कमा। तो नम्है ग्रुप बनचकी रई एन तेंगोन चिओन, नम्है व्हाट्सएप ग्रुप बनचकी रई और टेलीग्राम ग्रुप भी बनचकी रई। टेलीग्राम ग्रुप गही नामे रई कुँड़ुख़ एजुकेशन चैनल, अइय्या 130 गो आलर अक्कुन जुड़रकर रअनर, और व्हाट्सएप ग्रुप रई अइय्या भी 120-25 गो आलर जुड़रकर रअनर, है मला। तो नम्है टेलीग्राम और व्हाट्सएप ग्रुप बनचकी रई। नीकिम मलकर जुड़रकर रई, जोड़के कालके। सुमन उराँव बआ लगी, दव लग्गे दादा बआ लगी, धइन बअदन। तो नम्है रई ग्रुप बनचका कुँड़ुख़ एजुकेशन चैनल, टेलीग्राम ग्रुप नू सर्च लगके और अइय्या टेलीग्राम नू जोड़रके, फिर अइय्या व्हाट्सएप लिंक डलोन चिओन, अइते कुना फिर जोड़रके कालके, है मला। और संजय तिर्की बआलदस कि अज्जम दव लग्गिया सर क्लास, धइन बअदन। लव स्टिस बआलदस कि अकय दव लग्गिया सर, धइन बअदन। निम्है दिम तो सहयोग रई और नीमिम तो बचना नू अकय दव रसका होदर, अदी चड्डे एन भी बचतादन। और सबीना बआ लगी अकय दव लग्गिया सर, धइन बअदन। तो नम्है पैरी ता टॉपिक रओ संगी बगर बिड़दो बक, पैरी ता टॉपिक रओ बिड़दो बक। तो बिड़दो बक गही बारे पत्त नू बचके लोके और पुथी मल्ला होले एन्देर ननके इय्यम नीम कालके और प्ले लिस्ट नू एरके बिड़दो बक एन बतचकन चिकरदन, है मला। अइते कुना बचके लोके। चंदा एक्का बआ लगी अजम दव, धइन बअदन। तो अइते कुना भी काला के बचआ ओंगदर नीम पुथी मल्ला तो, और नम 1 नंबरिया एरोत। पोंडरा पूँप तो अक्कुन भी इसन एरा गे ख़क्खरई। पोंडरा पूँप अक्कुन भी अकय बग्गे रई। अजय लकड़ा बअदस कि दव लग्गिया सर। तो और संजय तिर्कीस बअदस कि व्हाट्सएप ग्रुप नू, तो टेलीग्राम ग्रुप नू नीम जोड़रआ, फिर अइय्या व्हाट्सएप की लिंक तइयोन चिओन, अइते कुना ये जोड़रके कालके, है मला। तो पैरी ता नम्है टॉपिक रओ बिड़दो बक, और नाम एन्देर ननोत संगी बगर, होरमर नीम जुटरके अंड़सके, नम्है 7:30 बजे रओ, झारखंड जीके रओ, अइय्या झारखंड के इतिहास के बारे नू बचा के बरके बाचकदन, अइते कुना 1 नंबरिया मेन्ता नम्है 50 गो रओ, है मला, अइते कुना 1 नंबरिया मेन्ता 50 गो रओ। तो अइय्या भी ननके, अइय्या भी बरके नीम, निम्है सहयोग चाहिए संगी बगर, अक्कुन ओरे नंजकदन स्टार्टिंग रई, तो अइय्या नीमिम बरके नाम दौ ते बचोत, और अइय्या और भी एंग्है बग्गे बग्गे संगी बगर रअनर, अबड़र होरमर नन्ना नन्ना आलर रअनर, तो होरमर बग्गे आलर संगी बगर दिम रअनर, है मला। तो अइय्या एन हिंदी करे कछनखरोन, तो अइय्या नीम हिंदी करे दिम कमेंट ननके। संदेश तिर्कीस बालदस, झारखंड जीके कब होगा सर? तो ईद नम्है मनो 7:30 बजे और लाइव मनो, अरे 7:30 बजे बदन, 8:30 बजे मनो और लाइव मनो। लक्ष्मण लवर बअर कादस, आर्मी लवर बअर कादस, दौ लग्गिया सर, धन्यवाद और लव स्टी, लव स्टी एरा बअर कादस, आजकल मुरुख पोंडा पूँप रई दीदी। हाँ, आजकल मुरुख ला। नीम तो एरदर होते एसकान भी एरा कुन गड्डी डिपना नू सगरो पोंडरा पूँप रई, पंडरू पंडरू रई। तो अदिन एकासे समझोर, नीम खुद एरा ओंगदर, अपने से एरा ओंगदर, तंगआ से एरा ओंगदर। तो धइन बअदन और 8:30 बजे होरमर अंड़सके कालके ई चैनल नू लाइव रओ और इतिहास की पत्त नू 1 नंबरिया मेन्ता रओ। ठीक रई होरमारिन, तब तक के लिए धइन बअदन और जय धर्मेस। उषा उराँव बआलगी झारखंड जीके पैरी बीरी 6:30 होके सर, तो पैरी बीरी भी होओन और अक्कुन भी होओन है मला। तो नमा गे तैयार रहना है मला, अदी चड्डे एन अक्कुन भी होओन और पैरी भी होओन। तो तब तक के लिए अक्कुन एकटी नीम ब्रेक रआ होरमर, मंडी अमखी भी ओना ओंगदर और फिर उसके बाद 8:30 बजे नाम फिर से भेंट मनदत। सुमन कुमारी जय धर्मे बआलगी, जय धर्मे। तो जय धर्मे, ई जे लाइव स्ट्रीमिंग चल रहा है कि अदिन होरमर एक बार लाइक ननके चिके संगी बगर। तो अक्कुन ता लाइव स्ट्रीमिंग मुंजदन, नेका गे मुंदरिम बअनर ले कमेंट नू बाके।